तो संगवारी हो, मैं जात हूँ, तो शिवानी जात हवे, वही के नहीं लेगत हूँ, माँ पीसत हे ता। काव्या, काय खात हस तेहा? तो आगे संगवारी हो, घर देखो। रात का नाम है संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं वर्मा के एक नया व्लॉग वीडियो में आप सब मन के स्वागत है संगवारी हो। तो मैं जात हूँ अभी पासल खैरा दीदी ल लाने बर संगवारी हो। तो मोर साथ में जात है शिवाय, मैं होत हूँ अभी तैयार। तो तैयार हो संगवारी हो, तो अभी शिवाय भी तैयार होत हे साथ में, शिवा भी जाही मोर साथ। तो शाम के समय संगवारी हो, तो बने रहा संगवारी हो व्लॉग में। तो संगवारी हो, मैं जात हूँ, तो शिवानी जात हवे, वही के नहीं लेगत हूँ, माँ पीसत हे ता। देखो, मंगाला खुला। एक कन मंगाला खुला, हमर घर तो खाए नहीं जाला, तब बोले कर कलहर सामान के ठूसा। और अपना सब्जी तैयारी करत हन, बारी में। शिवाय लगी करो, काबर धूप है। पिसा के मत देखा। आहे धुआं उड़े, देखो संगवारी, ए हरे खुल्ला। पिसा के। शिवाय कति गिस? वो गल्ली चल दे जा। तेरे कब तक डाल पर? तो निकला संगवारी हो, ये हमारी भाजी माड़े है, देखो धान। जात हो शिवाय लेगहूँ के, लेकिन नहीं लेगो भी के, धूप है। नौटप्पा लग चलत भी है, अभी भी धूप है संगवारी, देखो। ए आगे शिवाय, ते कहाँ चल दे रे बेटा? हैं? कहाँ? चला, आजा। तो बने रहो संगवारी व्लॉग में। तो संगवारी हो, मैं निकल गए हूँ, रोड में हूँ, जाए बर पासल खैरा। और देखो संगवारी हो, शॉर्टकट जात हन, यहाँ से ज़्यादा दूर नहीं पड़े, यहाँ से 7-8 किलोमीटर पड़थे। केराबोरी वाले रोड है, केराबोरी से डायरेक्ट सीधा बांधो मंडला निकलहूँ और मंडला से सीधा पासल खैरा। तो जात हो संगवारी हो दीदी लाने बर, तो बने रहो संगवारी हो कंटिन्यू व्लॉग में। और चैनल ला सब्सक्राइब नहीं करो, चैनल ला सब्सक्राइब कर लो और वीडियो ला लाइक करे करो संगवारी हो। तो बने रहो संगवारी हो। संगवारी हो, देखो ये बांधल कहत रहो, तो भारी भैंसा तो चलत अभी। फोन भी बजत है। बाइक में संगवारी हो, समय हो गए अभी 6 बजने वाला है। तो संगवारी हो, मंडला, एकर बाद मंडला पहुंचने वाला है, देख लो। तो बने रहा संगवारी हो व्लॉग में। तो संगवारी हो पहुंच गो, अभी मामा के साथ बैठे संगवारी हो, पंखा उंखा काला काला नान के रखे, देखो बनवा है अभी। रूम में छोटे वाले नवा कूलर ले रहे हैं। तो संगवारी हो, हमन पहुंच गए, देखो मामा के साथ में। और मामी बताइए अभी का काम चला, चलो बता मामी। हमन अभी ढोकला बनाबो। चलो, चल इधर किचन ला दिखात हूँ। हमारे दिवेश्वर मामा दूसरा। अभी हमन हा, का बोलथे? ले बनाते। ढोकला कहाँ है पूरा? का बनात हे मामी बता? ढोकला, ओ देख। मैं ढोकला वाले वीडियो डाले, ढोकला मिलिस मोला। अबे अब ढोकला ट्राई करेंगे। देखो, कढ़ाई। अब मोला लजात। लजात है। ए मम्मी। इनमें काका तो चटेला। काबर कढ़ाई ला चिकन के। एकर चोंटू पोंटू। का नाम है तोर? बता दे, चीकू बता दे। एकर नाम है कव्यांश, ए हरे काव्या। ए लजात ऐसे लगथे। ए तो एकदम गोरिया ही ना। हाँ। कते गोरी ही, कते सांवली ही। दोनों को ही तो गोरी है, ये दे, ये दे। ये मोला लगत कर। एको ठन एडिट नहीं होना चाहिए। हाँ, एको कन एडिट नहीं करना। अरे, मोर डहन मत देखा दादा। अभी ढोकला के लिए हमन ह मट्ठा तैयार करत। का चीज? मट्ठा। अच्छा, मट्ठा वाले ढोकला। ओ वाले बनाबो ये ना। मीठा पत्ती संगवारी हो, देखो। हाँ, मीठा पत्ती। सबके फ्राई करबो ना, तेकर मुरझा गे। नो हाँ, दादा, फ्रिज ले लाओ हम, एकदम ताजा है। ये देख, खात रही थे। वाह। मिठाई भाचा, ढोकला। मट्ठा बने ना? देख। बारी के जला दूंगा। देख। काला, काला जला है। कचरा ला। हाँ, जला दे। मिर्ची भी दे, मैं काट के मिर्ची भी डाल दूँ। यहाँ प्याज काकर घर मिलही? हम घर। इनका घर मिलही। लेकिन लेकिन नहीं दे सका। दे देबो, का होई? 10 किलो लेबे, दे देबो, ज्यादा नहीं दे। आए? हाँ। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में, ते बनाबे? ट्राई करूँ तो दिखाए बराबर, हाँ। ठीक है? लेंगे ते धर के बनाबे न तैसे। भाजा में। नहीं तो ऐसे नहीं रखबे, कह दे। रेडी है हमार देसी ढोकला। अब हमार विदेशी हमन बना रहे हैं। बना दे, बना दे, विदेशी। देसी ढोकला, बिन धोए मिर्ची, धनिया, मड़ाथे संगवारी हो। जब खुद तो खाते अच्छा है ना भाजी? हाँ, धो के रखे पहली से। अच्छा, ग्रेनाइट लगे था, नहीं धो। नहीं धो लगी सो पूरा सरसों मन गंवा है, देखो। सरसों या धुन। ए है ना भाजा। ये छोटे वाले का एकदम तेल निकलथे, ये वाले सरसों में। छोटे वाले। ये तेल निकलथे? हाँ, थोड़ा ज्यादा निकलथे। एला दे अलग से मिक्सी में ला डाल के रखो। त मठा म बने लगी? अरे, एक नंबर लगी। ये हमारे सिंगर साहब बैठे बैठे खाए के इंतजार करत हे। दिलेश्वर मामा घर है, एकर कोठार है संगवारी हो, ये वाले रोड से आ हूँ। खिड़की मन अभी लगवा है, तइसे लगथे नया नया दिखत है। तो दीदी लेके जाहूँ, शाम हो गए, समय है 7 बजने वाला है। चारी वाली। हाँ, ले, काट सुना थोड़ा, हल्का तो सुना दे। गजब रीत बनाए तैं हा। तो अच्छा। एक साथ पूरा नहीं फ्राई हो सकता है। हाँ? एक साथ पूरा। कतेक टन बना रहे हो? बीच का देखो। दे दे, सगा आहे। तो आहे तो खवानी चाहिए। तो संगवारी हो, अभी होत मट्ठा के तैयारी, देखो। देसी स्टाइल में मट्ठा तैयार। हाँ, देसी स्टाइल में मट्ठा होत हे तैयार। ये जात हे ढोकला कढ़ाई में। फ्राई होए बर। फ्राई होए बर साथ में डले हे मिर्ची। थोड़ा सा मीठा नीम के पत्ती, ओकर बाद सरसों डाल दूँ, थोड़ा जीरा भी मिले हे। हाँ, हाँ। देखो, संगवारी हो, तैयारी चलत हे। हो गया? टेम्परेचर ज्यादा है, तो एग्जॉस्ट में चालू नहीं कर। ये में लो ही का चालू? हाँ, हाँ। एला चालू ही नहीं करो तो। बंद कर रही हूँ। एक ठो निधि में अउ लगा दो। अब एती का जाथे? चमतिल जाथे ना? हाँ, एती जाथे। काला संगवारी हो कढ़ाई में भारी कम बना हो, लेकिन अतेक ला खा दे। सबको झन खाबो, अहू मन खाही। हमरो बर बनेगा। चल, एक टाइम के खाना बच गई। देखोगे तो का? काय काय डालथे? तो मामी नियम आय का? एक घाव लग। हाँ, एक घाव लग नहीं है। नहीं तो दू घाव नहीं ना। दू घाव नहीं। ज्यादा बनाओ ना। भात बनाबे, भात खाए बर लगे। भात बचत होही ना। भात नहीं तो एमे ज्यादा बचत। लइका मन देखो। हैं? खाना बनावे टाइम कहाँ तक टाइम लगती से? 4 बजे घुरे बेचारी। ना? और के का चल हुए? बस लहसुन और यह चीज बना, धनिया, अदरक, मिर्चा। किचन में टाइल्स वाइल्स लगाए के इच्छा हो तो इसमें लगा सकते हो, करिया नहीं बता दो। ये का है? बात है, जैसे झरनी में झाते ना, निकल जाथे का ये वाला? पूरा फ्रेश, एकदम। डाल के पोंछना तो। सरसों तड़का दे देता है। ये देखो, सब खाए बर बैठे हैं मन। ए ले, चलो, ए ले। बहुत समय से देख कर आ रहे हैं मन खाए बर। ये देखो, ये ढोकला है, तुम खाए रहे। काव्या, काय खात हस तेहा? काव्या, काय खात हस? जल्दी बता। कहाँ करे यार? फैट कम करने के लिए। हाँ, अच्छा, जॉगिंग में। इतना खाता हूँ, ये सिर्फ नाश्ता है। अच्छा। इसके बाद खाने में। डबल खाऊंगा। अच्छा। और इसके बाद गुलाब जामुन बैग को खाऊंगा। हाँ। उसके बाद उसका रस पियो। ये रोज का डाइटिंग है, तब पतले होए हो, है नहीं? हाँ, हाँ। पतला होने का राज ये है संगवारी हो, देख लेना। ये पतला होने का राज है, देखो, एक भर के थाली, मतलब एक ढोकला खाना है और 10 गुलाब जामुन। और चाशनी भी पीना है। और ये नाश्ता है सिर्फ भाई, ये इतना नाश्ता है। ये भर प्लेट नाश्ता है और बाकी खाना तो मतलब दो थाली। हाँ, उसके बाद चार रोटी खाऊं। अच्छा, अच्छा। देखो संगवारी, ढोकला। एकरे घर देखो, सुरतात के व्यवस्था। कैसे लगत हे? एती मामी मन बैठे, देखो। बोल ना रे, का खात हस? मामी पंगा नहीं लेंगे। होगा। गजब, गजब लगे। गजब के स्वाद है संगवारी हो। बना ले, बना। खा के मम्मी। ए। हाँ। तो आगे संगवारी हो, घर देखो। रात का रात संगवारी हो, जब रात पहले के पकड़ मोबाइल में गाड़ी। हाँ? हमर दीदी आत हे पासलखैरा वाले। अउ मैं वहाँ हमन हा दाल ला बिनत हे संगवारी हो, बैठे बैठे टीवी देखत देखत। अभी पानी देथे दीदी बर, पानी लात हे। किचन ले पानी लाहूं संगवारी हो। बैठे संगवारी हो, मामन ह भी आइसे, दीदी ह त सिवाय मन नहीं उड़ा चल दे। ए संगवारी हो, शिवाय बेटू आवत हवे। अरे पापा आगे हो भैया, पापा जी आके चॉकलेट लाए हे, जल्दी आ। अरे गाड़ी में आ बेटा, आ ना, चेक कर तेरे। आ तो दादी है यार, आ ना बेटू। शिवाय बॉटल पकड़ के आ संगवारी हो, खाना खात रहिसे मुनमुन मन साथ। चल जय कर बेटा। बने रहो संगवारी हो ब्लॉग में। शिवाय पापा दिखात हो मैं आप मन घर पर धोवत हवे। नहीं, कुकुर। हाथ पैर धो संगवारी हो। जैसा मन हवे। तो आज के ब्लॉग ला यहीं खत्म करत हन संगवारी हो, फिर मिलबो कल नया ब्लॉग में। शिवाय बेटा भी आ गए।